और सा मदन जी। हाँ सा, कई जाणे जे है। तो सा उज्जैन नगरी गांव रे मांयने राम नारायण जी ब्राह्मण हा। अरे सा। राम नारायण जी ब्राह्मण और 14 विद्या नादान। अरे सा। चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, बहुत ही विद्या रो घर है। हाँ, जाणकार हा सा। और हजारों बच्चों री जन्म पुत्री काढ दी, हजारों बच्चों रे ब्याव करा दिया। अरे सा। और लाखों यज्ञ और लाखों हवन करा दिया। अरे सा। और खुद उम्र में 70 साल रा होया। अरे सा। आपरे कोई सुतान होयो कोई नहीं। नहीं, वाह सा वाह। आपरे सुतान होयो नहीं, हजारों बच्चों री जन्म पुत्री काढ दी। अरे सा। अब वो ब्राह्मण देवता विचार करियो। अरे सा। कि हजारों बच्चों ने मैं परणा दिया, हजारों बच्चियों परणा दी। अरे सा। और हजारों बच्चों री जन्म पुत्री काढ दी। अरे सा। अब म्हारे खुद रे बच्चों होई नी। अरे सा। उणी जन्म पुत्री मने खुद ने काढनी है। अरे सा। म्हारा बच्चा रे केड़ा नखतर होवे, केड़ो बुद्धिवान होवे। अरे सा। केड़ो ज्ञान होवे। अरे सा। वाह, ऐसो मने देखणी है। अरे सा, कई जाणी है। ए भाई, अच्छा, उठा दो। उणी टाइम में मने विचार कर और हृदय बध गई। अरे सा। ब्राह्मणी रे बाल बच्चो आवणो होयो। अरे सा। बाल बच्चो आवणो होयो। और अठे हातवों मास लागो, आठवों मास लागो, नवों मास लागो है। अरे सा। के हमें भाई ब्राह्मणी रे 4 सेकंड में बाल बच्चो हो ही जाए, जाए। जाई, वाह सा वाह। अब उणी टाइम रे मांयने ब्राह्मण देवता के विचार करियो। अरे सा। पांच देवणी ने बुलाई। अरे सा। पांच देवणी ने बुलाई और नींबू ले और आप बैठ गा गेट रे बारले पाड़े। अरे सा। दो देवणी बैठ गई और उण ब्राह्मणी रे खने। अरे सा, वाह सा, के बच्चो जलम धारता करता पाणी, 1 सेकंड देर नहीं करनी। अरे सा। अठीयूं बच्चो फोंको बारे पड़े, अठीयूं हाँ कर, नींबू म्हारे खोळा में नाखीज दे। दीजो, वाह सा वाह। उण आधार माथे मैं जन्म पुत्री बणाईज देऊं। देऊं, वाह सा वाह। ब्राह्मण देवता विद्या रे घर हा, राग रसायन, नरत घर, नट बाजी, वेदांग, तुरी चढ़णो, रथ हाकरो, जल तिरण, बोलत मीठा बैण। बैण सा बैण। बेहताल कह सुने विक्रम, 14 विद्या नादान। नादान सा नादान। चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण रा, बहुत बुद्धिवान हा। अरे सा। ए भाई सुन, हाकर तो ने बोल लागतो। उणी टाइम रे मांयने के विचार करियो, वां नींबू दे, ब्राह्मण देवता बारे बैठ गा। अरे सा। अब उणी टाइम रे मांयने ब्राह्मण देवता फैन पहुंच गए, विराजमान हो गए। अरे सा। दो देवणियां पाखती बैठ गई। अरे सा। तीन देवणियां इण पार बैठ गई है। अरे सा। वे आपरे फैन पोनो टेबल लेन वे विराजमान हो गई। अरे सा। और अठे सही टाइम हुई, बैठ बच्चा री जलम धारणा हुई। अरे सा। जलम धारणा हुई, बच्चो बैठ फोंको बाहर पड़ियो। अरे सा। फोंको बाहर पड़तो पाण के हाँ, अरे। नींबू फेंक्यो मतलब। अरे सा। नींबू फेंक्यो, हामी आव सलगुठो ओटो। अरे सा। के नींबू ठोकर खान गिरगो पाछो। अरे सा। सलगुठो ओटो आवो, ठोकर खान गिरगो पाछो। अरे सा। करियो हाँ। दूजी बार ब्राह्मण देवता रे खोळा नींबू आन पड़ी जो। दियो है, वाह सा वाह। सिर्फ 10 फुट री भौं ही। अरे और ठोकर खान पाछो नींबू गियो, दूजी बार करियो, हाँ। अरे सा। बा बिंदी फैन मेलियो और फैन चलियो कोनी, और दूजी बार कहियो, हाँ, दूसरी बार फैन चलियो। अरे सा। पहली बार बिंदी लागी गी। गी है, वाह सा वाह। दूसरी बार फैन चलियो और बच्चा रा जलम धारणा होगी है। देवण ही कोई बुझी दे, लेणी आप आप रे घर विराजमान होगी। होई गई है, वाह। और ब्राह्मणी पहुंच गई है, बच्चों जलम धारणा हो गई है। अरे सा। अब अठे हृदय बध गई, ब्राह्मण देवता टाइम, टेबल, घड़ी, फूल, नखतर ने बीजा, 1 सेकंड रो फर्क नहीं राख्यो। अरे सा। टाइम लिख और जोड़ गुणा भाग कर ज्ञान लगाए। बच्चा रा उड़ा नखतर आया मदन जी। अरे सा। अगर बाप बेटा रो मुंडो देख ले, अरे सा। तो बाप रे हाथी रे पग बांध ने मारियो जावे। अरे सा। और वस्ते में डूंडी पीटी दे। अरे सा। और बाप ने हाथी रे पग बांध गांव में ठीड़े। अरे सा। बाप ने हाथी रे पग रे बांध मारियो जावे, बस्ती में ढूंढो पेटी दे, ब्राह्मण ने काळो मुंडो करावे। अरे सा। एड़ो नखतर आई जो गियो है, वाह सा वाह। उड़ो नखतर आयो और ब्राह्मण देवता मूंछां मेड़ी माथे बैठा, ठाड़ा काई, ठाड़ा कौन क्यों पड़े। अरे सा। थारी बिरदाड़ो रे थारी, जुल्म रा घर होगा, लिखे विधाता लेख, नी कोई राई घटे, नी कोई तिल बधे। बधे है, वाह सा वाह। मैं 52 रजवाड़ों रे पंडित हूँ। अरे सा। मारा के 52 राजा धणी है। अरे सा। मैं जाऊं जणे मने 10 फुट ऊंचो बोणे। अरे सा। हथाले में थूकोणे। अरे सा। और मने रेजा बिछावे। और नाम लेता पवन 1000 आदमी मारे ऐसो हमें खड़ा होवे। अरे सा। आज तक मैं पाउंडे पाड़ो नहीं बोयो। हमें एड़ी के कला आई के मने गांव में ठीड़ी, बाजार रे मोकर हाथी रे पांव मने ठीड़ी। अरे सा। जुल्म रे घर हो जाई। बस मैं ढूंढी पीटी जाई। अरे सा। हमें ब्राह्मण देवता मेड़ी माथे ऊंचो बैठा, मोड़ा मोड़ा, ना कोई भोजन भावे, नी कोई पाणी पिए, मोड़ा मोड़ा बैठा। अरे सा। ए भोजन थाली रे मोय, भूख बिनो भावे नी, निंदड़ दियो कर मोय, नेचा बिनो आवे नहीं। आवे नहीं, वाह सा वाह। आवा क्यों वे 7 दिन ये 8 दिन ये बच्चा रे, सो ब्राह्मण माथे बीजो द्वार, सूरज बीजो पूजा जो है। अरे सा। और गांव में तैरी वेलो करे सब होई, लाड कोड करिया, गली गली गुड़ बंटाया। अरे सा। और गली गली मोतियों रो चौक पुरायो। अरे सा। ब्राह्मण देवता धन री कोई कमी ही नहीं। अरे सा। हीरा पन्ना री वे कोटियों बकायल भरियोड़ी ही। अरे सा। और बहुत सब लाड कोड खेलिया, ढोल नंगर नौपत बाजा बाजिया। अरे सा। पूरा बस्ती आला चाव करियो और 52 राजा भी चाव करियो। अरे सा। के मारे लाड को पंडित जी है, 14 विद्या ना दोन है। और 70 साल हूँ मारे ब्राह्मण देवता रे ऐसो कंवर जलमियो है। अरे सा, वाह सा, वाह। पुत्र जलमियो, राजा कोड करे, बस्ती में आको हुयो, बोल खुशी व्यापन हुई। अरे सा। पण ब्राह्मण देवता तो मोड़ा मोड़ा। अरे सा। ब्राह्मणी विचार केलो ले जेवड़ा, ब्राह्मण ने पति देव ने कितो बच्चा रो कोड हो। अरे सा। मने कहता रे के ब्राह्मणी, अपने माया घणी, मता घणी, धन घणी, दौलत घणी। अरे सा। अपने एक बात री कमी है। आ राम जी पूरी कर दे, तो सब बातों भली हो जावे। हो जावे। मन में आन कहता, शिशु बिन सूनी रेण, ज्ञान बिन हिरदो सूनो, कुल सूनो बिन पूत, पात बिन तरवर सूनो। सूनो। विप्र सूनो बिन वेद, हंसा बिन सरवर सूनो, गज हूनो बिन दंत, घटा बिन सूनी दोवणी, बेताल के हुण विक्रम, घर हूनो बिन कामणी। कामणी सा कामणी। तो पुत्र बिन परिवार हूनो है, पति देव ब्राह्मण देवता, और पढ़े लिखे आप बात करता, इतो लाड कोड करता। अरे सा। और हमें सो महीना 3 होया है, 3 महीना होगा, इन बच्चा रे मुंड देखने को आया नहीं। अरे सा। आ कोई लीला। पहली कितनी मारे मन में कल्पना ही पुत्र बिनो। अरे सा। के धन रुकालो है कोनी ब्राह्मणी। अरे सा। रुकालो कद राम जी भेजी। इतनी रुकाला री कमी ही ने राम जी रुकालो भेजियो है। अरे सा। और ब्राह्मण देवता पधारिया कोनी। अरे सा। हमें आज मैं जाऊं। अरे सा। हमें वा ब्राह्मणी 3 महीना रो बालक होयो है, बच्चा ने स्नान संपाड़ा कराए, काजल बीजो काढ़, बच्चा ने पालना में होण। अरे सा। और वा ब्राह्मणी 3 महीना बाद में गाज गाज मोती सार होड़ हिंगार कर। अरे सा। और सूरजमुखी मृग लोचनी वा रुक्मण रे अवतार। अवतार सा, अवतार। वा सड़ा पे, सड़ा पे, सड़ा पे महलों चढ़ी। अरे सा। आगे महलों चढ़ी, झट जार ब्राह्मण देवता ने प्रणाम करिया। अरे सा। प्रणाम कर, हे पतिदेव, हे प्राणनाथ। अरे सा। थारे मन में कितनी शंका होती। अरे सा। और कितनी तृष्णा ही। अरे सा। वा तृष्णा राम जी अपन सब बातां पूर्ण कर दी। अरे सा। धन री कोई कमी नहीं। हीरा, पन्ना, माणक, मोती, लाला, जवारा। अरे सा। और थे 52 रजवाड़ा रे पंडित हो। अरे सा। थारा 52 गांव है, देश है 52। अरे सा। 52 रजवाड़ा लाड का पंडित, थारे आ सुतों री कमी, इन बार राम जी भेज दी। अरे सा। पर चेहरा माथे चिंता क्यों नहीं मिटे? अरे सा। आ चिंता क्यों मिटे? यूं कहे ना महाराज, ठाड़ा कहे, ठाड़ा कहूँ आ गाँव क्यों? हाँ, आ गया सा, आ गया। अरे महाराज, राम जी बात पूरी करी ने आंखों आंसू आया। आ कोई लीला? अरे सा। ब्राह्मण देवता पासे बोल होना ब्राह्मणी ने की नहीं कह्यो। अरे सा। तो वाई ब्राह्मणी 14 विद्या ना दोन है। अरे सा। वाट वजन पुत्री लिए, वाट ब्राह्मणी रागे नो। अरे सा। आ पढ़ लो। वा ब्राह्मणी पढ़ी और कि अगर बाप बेटा रे मुंडो देख ले, तो बाप ने हाथी रे पग रे बांध ने मारियो जावे। अरे सा। और बस्ती में ढूंढी पीटी दे। अरे सा। और बच्चा रा नखतर करड़ा, बच्चा रा नखतर करड़ा। और बाप रो काळो मुंडो ही करा सके। अरे सा। इता नक्षत्र बड़ा आकरा है। अरे सा। आ देखी ने ब्राह्मणी रे आंख्यां पाणी आगो। अरे सा। के महाराज, आप में इतो संकट आप में आवे। अरे सा। तो पछे मारे पछे मारो जीव कीं होर होवे। अरे सा। और सुतान पछे आपरी लाड से सेवा नी कर सके तो मारी सेवा करण ठीक रोई। के नहीं, नहीं, हे ब्राह्मणी, थारे वास्ते बच्चो बहुत हावड़ है। अरे सा। थारी सेवा में कोई कमी नी आण दे। अरे। आ तो खाली मारे वास्ते ही है। अरे। मारे वास्ते ही मुंडो मारो नी देख सकूं, थारे वास्ते हावड़ है। अरे सा। अरे पतिदेव, मारे वास्ते हावड़ है, पण आप बिना मैं कठूं आई? अरे सा। थारे जीव में होर ही होवे, जो मारे जीव में होर ही होवे। अरे सा। के नहीं, नहीं, ब्राह्मण देवता, थारे वास्ते हावड़ी है। अरे। थे मने, थे जाओ परा, पाछा जाओ परा। अरे सा। हे पतिदेव, इणो कीं उपाय भी है? अरे सा। के हाँ, उपाय है। कीं करे के 12 वर्षों दशा पालटे। अरे सा। 12 वर्षों जोबन पलटे। अरे सा। के 12 कोसों बोली पलटे, 100 कोसों पलटे 20, जोबन तो 50 पलटे, वन फल पलटे पाको, लखण पलटे नी लाखों। लाखों, वाह सा वाह। इण 12 वर्षों जोबन पलटिया करे। अरे सा। और 12 वर्षों राह दशा आई पालटो खावे। तो एक जुग हैंग बातों भली होई। अरे सा। एक जुग तक मारे मुंडो नी देखे तो हावड़े। अरे सा। 12 वर्षों पछे कोई तकलीफ नहीं। अरे सा। तो हमें एक उपाय है, मैं उदयपुर दरबार उठे जान मैं गीता भागवत का पाठ पढ़ूं। अरे सा। फलाणी जगह एक मोटी जाट री ढाणी है। अरे सा। उण जाट माथे मैं कागद मेल बकरूं। अरे सा। मारा हमचार आपरे आ जाई, आपरा हमचार मारे आ जाई। अरे सा। के थे जाणो, के मैं जाणो, के नहीं मारो पतो बतावणो नी। अरे सा। और मारा हमचार चौधरी उठे मैं मेल दूं। अरे। और थे चौधरी उठे मारा हमचार मेल दीजो। अरे सा। आगू एक एक हमचार मेल देजो। अरे सा। और हैंग बात भली हो ही जाए। जाई, वाह सा वाह। के ठीक है। और चौधरी ने मारो ठिकाणो मत बताजो। अरे सा। के सा, नी बताऊं। यूं कर, अब मैं जाऊं। अरे सा। अब उठूं ब्राह्मण देवता खांदे खड़ियो, गळे जनोई घाल, चार वेद शास्त्र ले, अब आप जो रवाना हो ही जो गया है। गया है, वाह सा वाह। वे उठूं रवाना हो जाए, आगला सो धर्म रा, लारला सो पाप रा, ठेकड़ो पोपरो, उदयपुर नगरी पहुंचो गया है। गया है, वाह सा वाह। उदयपुर नगरी में राजा रे कई वर्ष है, काल ही काल पड़े, जमानो नी आवे। अरे सा। ला, इन ले। काल ही काल पड़े, जमानो नी आवे। अरे सा। अब उठूं जान राजा बड़ा खुशी होया। अरे सा। के ब्राह्मण 14 विद्या ना दान है। अरे सा। बहुत बुद्धि रा सागर है। और गीता भागवत तो वाचन बहुत ही ईमानदार मिनख है। अरे सा। और बढ़िया प्रवचन करे। अरे सा। के महाराज, अठे से 12 वर्ष तक मारे अठे राज रे में माला फेरूं जाओ। अरे सा। रोज मारे पिताजी ने रजवाड़ा ने थे मारे गीता रो पाठ हुणाओ। अरे सा। रोज भागवत रो पाठ करो। अरे सा। और सा रजवाड़ा भेळा हो जाई। के सा ठीक है, पाठ घणी करूं। अरे सा। मारे अठे काल ही काल पड़े, जमानो नी होवे। अरे सा। आपरी गीता भागवत रामायण पढ़ने मारो जमानो आई जाई। जाई, वाह। के सा। मारो नाम रामनारायण जी है। अरे सा। और आपने कोई बात कमी नी आण दूं। मने विश्वास है के तू 2-3 बर पाठ पढ़ूं, जण हाथ काळो रो माथो सार बादली भांगी जा दे। देही, वाह सा वाह। तो महाराज, मारे अठे गीता भागवत वाचो जाओ। अरे सा। उठे वे महाराज उदयपुर दरबार में गीता भागवत वाचे, रोज सभा होवे, प्रवचन हुणावे। अरे सा। और राजा साहब रे महाराणा पग फेरो करणो, सब बातां लीला लहर होगी। ओ ऐसा, वाह। राजा रे लीला लहर होगी, वो ही बच्चो उणी नगरी में पढ़े। अरे सा। वो ब्राह्मण नो बच्चा रो नाम पाड़े सुखदेव। अरे सा। वो सुखदेव बच्चो उठे पढ़े, तो बाप 14 विद्या ना दान हो। अरे सा। वो बच्चो पहली में आयो, दूसरी में आयो, तीसरी में आयो, यूं करता करता पांचवी में आ ही जो गयो। गयो है, वाह सा। पांचवी में बच्चो आयो तो 300 बच्चा में वो बच्चो फर्स्ट आवे। अरे सा। तो स्कूल 10वीं, 12-13 मास्टर, वो बच्चो मास्टर ने सवाल घाले, तो मास्टर साहब ने वो सवाल नी आवे। अरे सा। वो बच्चो मास्टर साहब ने हराई दे। अरे सा। मास्टर साहब होच्यो रे भाई, छोटो बालक और 7-8 वर्ष रो, इतो बुद्धि रो, अकल रो सागर है। अरे सा। ये इतना होशियार, वो जो जाणीकार हो, बड़ा बड़ा मास्टर हो, ज्योतिष है जाणीकार हो। अरे सा। बच्चो हराई दे। अरे सा। तो 12-13 मास्टर भेळा होय, उण बच्चा ने पूरो मिनिस्टर मान लियो। अरे सा। के बच्चा, आ पूरो स्कूल थारे हवाले। अरे सा। जो बच्चो गुनाहगारी करे, अरे। उण भुगतान डंडोर थने करणो है। अरे सा। और लपड़ी बच्चा रे थने बावणो है। अरे सा। मने बात रो कोई ध्यान है कोई नहीं। नहीं, बात पूरी स्कूल रो इंचार्ज थू। अरे सा। तो उण बच्चा रो सुखदेव नो पाड़ियोड़ो। पूरी स्कूल इंचार्ज बच्चा ने हूंप दियो। अरे सा। अब वे मार साहब उण ब्राह्मणी ने कहवे, अरे वाह माता जी, थारो बच्चो बहुत 14 विद्या निधान। अरे सा। बहुत अकल रो सागर है। मने भी सवाल में हरा देवे। ओ तो बच्चो कोई महान कोई मोटो राजा बीणी। अरे सा। बहुत कोई मोटो एमएलए एमपी बीणी, बहुत बुद्धि रो सागर है। अरे सा। इण पिताजी, के इण पिताजी कोई तीर्थ माथे गियोड़ा है। अरे सा। भाई भेद नी बतावे। अरे सा। जद तक उण बच्चा ने ठा नी कि म्हारा पिताजी अठे रियोणो करने गियोड़ा है। अरे सा। बच्चा ने कोई ध्यान नी। अरे सा। वो कोई देसा काल री बात करे, माता जी बात कहे कि बच्चा घूमने तीर्थ माथे गियोड़ा माळा फिरने। आ जाए बच्चा। अरे सा। इण कारण बच्चो आप वो टाइम पास करे। अरे सा। यूं करतो करतो मदन जी, अठी 12 वर्ष पूरा होवे। अरे सा। अठी 12 वर्ष में कोई 4-6 महीना घटे। अठी वो ही बच्चो और 12 वर्ष रो होयो। अरे सा। स्कूल में पढ़े। उण स्कूल में एक ठाकर रो कंवर पढ़े। अरे सा। ठाकर रे कंवर ने कोई सवाल नहीं आया। अरे सा। वो सवाल में हार गो। अरे सा। वो गलत सवाल बोल दिया। उणी टाइम में ब्राह्मण ने बच्चो मिनिस्टर मानियोड़ो हो। अरे सा। वो आगो ने एक लपड़ बाह दियो। अरे सा। ऐसे कोई, ऐसे बोलो। अरे सा। मास्टर राजी हो जा, के वाह धन्यवाद है, बहुत अच्छो ज्ञान घालियो। अरे सा। और सवाल यूं कोई नी, इणो उत्तर ओ है। अरे सा। यूं कर उत्तर बताने एक लपड़ पाई और ज्ञान घालियो। अरे सा। वो बच्चो स्कूल री छुट्टी हुई, हैंग बच्चा आप आपरे घर ने गया, वही ब्राह्मण ने बच्चो आपरे घरे आ थाली लेन भोजन करने बैठो। अरे सा। अठी वो ठाकर रो कंवर, वो रोवतो रोवतो आपरे घरों ने गयो। अरे सा। उणी माता जी बैठी बाबू, अरे बच्चा रोवे क्यों? अरे सा। के मने राम नारायण जी ब्राह्मण ने बच्चो है सुखदेव, वो मने लपड़ बाई दी। अरे सा। के थने उण मुंडो मसूरी तार थने लपड़ बावे। अरे सा। वो तो जलमी बाप रे कड़ा नखतर रो, उण बाप मुंडो देख ले तो हाथी पकड़ बोल मार दे। अरे सा। वो बेटो थने बाई लपड़। मने जाण दे आज नी बातों है। तू चुप रह। वो उठी ठाकर कंवर बैठो रे। अरे सा। अठी वा ठकराणी आई। अरे सा। वो ब्राह्मण बेटो था आंगणा बीच भोजन करने बैठो दोपहर रे टाइम। अरे सा। वा अठी में कर कर करती आई। कांसी कुथी कुभ हरदा, कर लागो कुकंत, सीसा सोना सुघड़ नर, मधुरा ही बोलंत। बोलंत, वाह सा। वा कर कर करती आई, शंखणी करे जूं। अरे सा। हाँ, लटा बिखर विकराळ है, वो नो पड़्यो खमर मातन कराय कराय करती आई। अरे सा। ब्राह्मण ब्राह्मणी कह रे, अरे बाबू सा, ठकराणी सा, यो कोई? अरे सा। के थारो बेटो कठे? के सुखदेव का, के सुखदेव ओ भोजन करे। के दुष्टी, पापी दुराचारी, थारो मुंडो मसूरी दाल काला, थू मारे बेटे ने लपड़ बावे। अरे सा। थू एड़ो तो लिबियो बाप रे दुराचारी, थारे बाप रो पतो है कोई? अरे सा। के हैं? थारे बाप रो ठिकाणो है, थारे बाप कठे है? अरे सा। थारे बाप थारे मुंडो देख ले के, थने हाथी रे पकड़ भगवान थारे बाप ने मराई दे। अरे सा। थारे बाप रो कालो मुंडो कराई दे। पूरो जुल्मी थू दुराचारी पापी कंस। अरे सा। थू काला मारे बेटा ने कूटे। अरे सा। के मारे लिए लागा बिरेवे बॉन। अरे सा। डाडा खटू के काकरो, यो खटू के रेण, बैर खटू के बापरो, बोल खटू के रेण। रेण सा, रेण। बोल आर पार लागा। अरे सा। मारे लिए लागा ब्रह्म रे बॉन। अरे सा। जान के, हे ठकराणी सा, हे बाबू, एक लपड़ मैं बायो, इण बदले में लपड़ मने बा दो चार। अरे सा। और पांच लपड़ बाई दो। सोई जी ने माफ है, आपरा मैं पग झेलूं। अरे। मैं गलती कर दी, इण आगे मैं गलती नहीं करूं। अरे सा। मैं मन में छोटो भाई देख ने मैं लपड़ बायो। अरे सा। उण में उत्तर थारो बच्चो गलत बोलियो, जरा सही उत्तर मैं बतायो। अरे सा। अब इण आगे मैं सवाल नहीं बताऊं और कदी लपड़ नहीं बाऊं। अरे सा। और माफी चाहूं। हार मोनी ठकराणी, खुशी होगी। अरे सा। हार मोन ली, ठकराणी पग झेल लिया। अरे। माफी चाहिए। आइंदे से लपड़ बाऊं कोई नहीं। नहीं। सोई को न माफ है, थारा मार बीच राम धर्म है। अरे सा। यूं कह ठकराणी शांति होगी, बोली बोली बीर होगी। अरे सा। बच्चो हैदर लोटो लेन चालू कर लियो। अरे सा। बच्चो भूखो ही जो भोजन नहीं करियो। अरे सा। हे मातेश्री, ए ठकराणी सा मने कोई जवाब देन गया। अरे सा। आ झूठी है कि हाची है? अरे सा। के नहीं, नहीं बेटा, रियो बळती करे, झूठी है बेटा, आ थोड़ी है कोई, थारा बेटा भगवान री माळा फेरे, भाकरम तीर्थों करे, हम उनाळा बेटा 12 वर्ष पूरा हो जाई। अरे सा। के नहीं माँ, देख, मारे भी बाप चाहिए। अरे सा। थारे चाहिए पति देव, मैं मारी बाप चाहिए। आप मारी होबा होनी के 300 बच्चा रे मैं फर्स्ट डिवीजन आऊं। अरे सा। 15-20 मास्टर है, ए मारकी तो लाड रखे। अरे सा। पूरी स्कूल मारे हवाले करी है। अरे सा। ए गांव वाला सरपंच पटेल माने बहुत इनाम देवे। अरे सा। हर 15 अगस्त, हर 27 जनवरी रे मैं इनाम देऊं, भाषण देऊं। अरे सा। पूरे 10 गांव में मारी मान्यता है। अरे सा। ब्राह्मणी विचार करे, जेवड़ा 10 गांव रे मांयने मारे बेटा री बहुत मानता है। अरे सा। 15 भी मास्टर है, ए इना बेटा के, मारे बेटा के हाथ जोड़े। अरे सा। 300 बच्चा ए हाथ जोड़े। मारो बेटो है विद्या रो घर। अरे सा। हे मातेश्री, थे गलत मत समझो। अरे। मारे भी बाप सही है। अरे सा। मैं बाप भी अनूरो हूँ। अरे सा। सोई की न माँ पे, मारे पिताजी कटे है? अरे सा। ए बेटा, यूं कर भले बात नहीं बतावे। अरे सा। के बच्चा रे आंख में पानी आगो। अरे सा। हे मातेश्री, थारा मारा बीच राम धर्म है। अरे सा। और थे मारे बाप ने बताओ। अरे सा। हे बेटा, ए मातेश्री, मारे देखणो, मारी बाप सही है, मारे बाप ने गलत नहीं होवे। अरे सा। के भट बा जन पुत्री दे बेटा आगे नोकी। अरे सा। भाई रोवण की होगी कि बेटा बात ले। वो सुखदेव मुनि पाछी। अरे कि अगर बाप बेटा रो मुंडो देख ले तो बाप ने हाथी रे पग रे बांध ने मारियो जावे। अरे। और बस्ती में ढूंढी पीटी जे। और हो सके कि थोड़ा बहुत काला मुंडी कर सके गाँव वाला। अरे सा। इतना नक्षत्र आंकड़ा है। अरे सा। ठीक, माँ रा पग झेल लिया। हे मातेश्री, एक सवाल मैं पूछूं। अरे सा। मने आप संसार बतायो, मने जन्म धारण आप करवाई। अरे सा। उन टाइम में दायणी कितनी ही? अरे सा। के बेटा पांच। अरे सा। और हाथ जोड़ने विनती है, आप पांचों ने भेळी करो। अरे सा। बैठी है, कोई खोंडी बोंडी होगी? के बेटा हाली पांचों ही बैठी है। अरे सा। तो वण इनाम मैं देऊं। अरे सा। वण बुलाओ। अरे सा। वा गी सा ब्राह्मणी, पांचों ही दायणी बुला लेने आई। अरे सा। बटो पांचों रे गादी ढाली, आप हाजर करिया। अरे। पांचों ने तिलक करियो, लाड करियो। अरे सा। हे मदायन माता, एक तो हमारी माता है, दूसरी आप दायन माता हो। अरे। हे मारा माता जी बताओ। अरे सा। मारा पिताजी कई आधार माथे जन पुत्री बिणाई? अरे सा। आप किन जागे बैठा और मारा पिताजी कटे बैठा? अरे सा। और आपने कोई कह्यो, कई आधार माथे जन पुत्री बिणाई? अरे सा। इन में निर्णय चाहिए। आपने मुंडे रे मांग्यो मैं दान देऊं। अरे सा। हे बेटा सुखदेव, थारा पिताजी इन किवाड़ रे गेट रे बारे बैठा। अरे सा। मने बेटा एक नींबू दियो। अरे सा। मैं दो ही बहनों ही काका बड़ों री, जो कि थारी माता जी री पाख थी बैठी, बच्चा जन्म धारण करावण वास्ते। अरे सा। उन टाइम थारी माता कष्ट में है। अरे सा। आपरो जन्म होणो होतो। अरे सा। आ 10 मिनट पहले री वार्ता है। ए तीन है, ए मारे हामी बैठी। अरे सा। और कहीं पेन पोन हो। अरे। टाइम टेबल लिखती ही। अरे सा। जणे पछे के थारा पिता रामनारायण जी पेन पानो लेन गेट माथे बैठ गया। अरे सा। के बच्चो जन्म होतो पाणी हाँ कर नींबू फेंक दीधो। अरे सा। हमें वो बच्चो जन्मपुत्री बाचे, आगे बिनती लागोड़ी। अरे सा। के हे दाई माता, मारे पिता पेन कोनी चलियो। अरे। दूसरी बार पेन चलियो, बेटा बिनती लागोड़ी, आगे पेन कटे रुकियो? अरे सा। के पेन यूं रुकियो के नींबू फेंकियो, हाँ। अरे। के पिता पेन तो हम लियो, हम चल को ओटो आगो। अरे। ठोकर खान गिर गो पाछो। अरे सा। दूसरी बार नींबू फेंकियो, हाँ। दूसरी बार नींबू थारे पिता रे खोळा में पड़ियो। अरे सा। दूसरी बार पड़ियो, वो नींबू लान गेट माथे फेंकियो। फेंक ने पाछो लियो, टाइम देखी तो 20 सेकंड रो फर्क पड़ियो। अरे सा। वा 20 सेकंड बच्चो बा लिख दी। अरे सा। आ फलाण दिन, फलाणी तारीख, फलाणो महीनो, टाइम टेबल लिख और 12 बरसां ज्योतिष टीपणा लायो। अरे सा। ए माता दायण माता, आपने इनाम सेवा चाकरी कर, वाने भोजन बीजो कराए, वां दक्षिणा दे, दायण माता ने आपरे घरे मेल दी। घरे मेल दी, ऐसा, वाह सा, वाह। हमें ए माता जी थे मारे पाख ते बैठा रो। अरे। अब वो बच्चो सुखदेव मुनि 12 बरसों रा ज्योतिष टीपणा हुड्डा शास्त्र ज्योतिष ले, लेखा चोखा कर, जोड़ गुणा कर, अरे। और बा 20 सेकंड टाइम काढ़ी। अरे सा। नींबू फेंक पाछो, 20 सेकंड टाइम बा काढ़ी। अरे सा। टाइम 20 सेकंड काढ़ तो पाणी उड़ो नखतर आयो। अरे सा। अगर बाप बेटा रो मुंडो देख तो पाणी 1.25 लाख रो हाथी। अरे। और 1.25 लाख रो हाथी रे माथे हीरो रो बोरो भर और ब्राह्मण ने भेंट मिले। अरे सा। और वो खरबों रो धन हीरा पन्ना मुंडो देख तो पाणी पिताजी ने भेंट मिले। अरे सा। और 1.25 लाख रो हाथी, हाथी रे माथे हीरो रो बोरो भर पंडित जी ने भेंट मिले। अरे सा। उड़ो नखतर आयो। हे मातेश्री, और देखो, तो माँ पढ़ी लिखी ही। अरे सा। अगर बेटा रे मुंडो देखतो पाणी 1.25 लाख रो हाथी, हाथी रे माथे हीरो रो बूरो भर पंडित जी ने भेंट मिले। अरे सा। बेटा रे मुंडो देखतो पाणी। हाँ। हमें माताजी बताओ, मारे पिताजी कटे? अरे सा। माता ने पक्को विश्वास होगो। अरे सा। के 10 गांव लाड रखे, 15-20 मास्टर लाड रखे, 300 बच्चा में बच्चो फर्स्ट डिवीजन, और बाप भी दो गुणा बत्तो है। अरे सा। ए माता, थे मत हंगीजो, मारे भी बाप चाहिए। अरे। बताओ कटे है? मोली पाड़, ए बेटा। अरे थे कह दो, होच मत करो कि उदयपुर दरबार रे उठे है। अरे सा। हमचार वाली फलाण चौधरी उठे आवे। अरे। मार हमचार मारे आ जा, मार हमचार मारे आ जा। अरे सा। थाने आज तक, आज पहली बात बताई। अरे सा। थे चिंता मत करो। माथे श्री मोली पड़ी, जीवड़ा, अड़े नी हो जा, मार पति ने बांध दे हाथी रे। अरे सा। अरे माँ, थे चिंता मत करो, मार देखणो, मार पिताजी बहुत ही भलो होय। अरे सा। अठे सही 12 वर्ष पूरा होया। अरे सा। वो ब्राह्मण देवता तिलक छापा कर और टोल रे बटका में चार वेद बांध दिया। अरे सा। साम वेद, यजुर वेद, सूक्ष्म वेद और चार वेद भेळा कर टोल रे बटका में बांध और ब्राह्मण देवता आगला सो धर्म रा, लारला सो पाप रा, माताजी रे पगों लाग। अरे दक्षिणा कर, हमें माताजी, मैं जाऊं पिताजी ने लेन आऊं। अरे सा। 3 दिन रे में लेन आई जाऊं। जाऊं, वाह सा वाह। तो पहली साधन हा कोनी। अरे। फोन वगैरह हा नी। बच्चो पैदल वी रियो। अरे सा। पैदल वी रियो मदन जी, दर मजलों, दर कोसों, ठेकड़ों, बरोबर। आगे जावे तो 24 समरा, 52 कचेरी विराजमान होयोड़ा। अरे सा। हजारों आदमी बैठा नीचा और आसन गादियां ढलियोड़ी। अरे सा। वे राम नारायण जी ब्राह्मण देवता और धरती हूँ 5 फुट ऊंचा बैठा। अरे सा। ऊंचा मोटी कुर्सी लगाड़ी, आगे टेबल लागोड़ी। मुंडा माथे टोल री बटका री पाटी बांध्योड़ी। अरे सा। आगे मोटी भागवत पर सुख सागर पड़ियो। अरे सा। आगे प्रवचन हुणावे। और ताड़ियां पीटे ने खमा खमा करे, वाह पंडित जी, वाह पंडित जी, वाह पंडित जी। अरे सा। पूरी रजवाड़ा राजी होवे। और ब्राह्मण देवता प्रवचन हुणावे। अरे सा। वो बच्चो 50 पांवडा सेटी हामी आवे। अरे सा। बच्चा ने विश्वास होगो के म्हारा माता जी कहती के थारा पिता 52 रजवाड़ा रा पंडित थे। अरे सा। ए 52 रजवाड़ा नीचा बैठा है। अरे सा। म्हारा पिता ऊंचा बैठा है। हो सके म्हारा पिता ऐ ज हो सके। अरे सा। अंदाज लगायो, हमें कोई फर्क नहीं, म्हारा बाप ऐ ज हो सके। अरे सा। यूं वो विचार लगा, बच्चो हामी आवे। अठीने आप देखो ठाकर साहब रे राजकंवर। अरे सा। राजकंवर, हे महाराज रामनारायण जी, एक आपने प्रश्न पूछूं। अरे सा। वो प्रश्न कह्यो के वो बेटो हामी आवतो पण एक पग आगे हो ने एक पग लारे हो। अरे सा। वो है तो कायम होगो के म्हारा बाप ने कई प्रश्न पूछे और म्हारा बाप कई उत्तर देवे। देवे है। आ बात हुण लूं, पछे आगे रवाने मैं हो जाऊं। जाऊं। जद हो तो कायम होगो। अरे सा। के ब्राह्मण देवता रामनारायण जी बा भागवत बंद कर और बच्चा रे हामी देखियो। अरे सा। हामी देखियो, ओ बच्चो कुण है? अरे सा। तिलक छापा कियोड़ा और चार वेद खाक में लियोड़ा। अरे। 50 पांवडा सेटी। अरे सा। ओ बच्चो कुण हो सके? अरे। बैठ बाप री मीट बेटा माथे पड़ी। अरे। और बेटा री मीट बाप माथे पड़ी। अरे सा। बैठ निजरों रा मेला होया। निजरों रा मेला हो जाए, बच्चा 50 फुट सेटी। अरे सा। और बाप री मीट बेटा माथे पड़ गई, बेटा री मीट बाप माथे पड़ गई। अरे सा। बैठ बोलो कंवर साहब, कई पूछो। हे ब्राह्मण देवता रामनारायण जी, आप इतना वर्ष है, आप गीता भागवत पढ़ो। अरे सा। आ उत्तराखंड हूँ एक बादली और है। अरे सा। अठे बरेला के नी बरेला। अरे सा। पूरी प्रजा दुखी है, कुआं रा पाणी हूकगा, नाड़ी हूकगी, गायां तिरी मरे, पाणी रा पीपिया पड़े। अरे सा। ए बाप जी, इना में प्रश्न रो उत्तर दो, आ बरेला के नी बरेला? अरे सा। के बैठ ज्योतिष देखन, हे कंवर साहब, आ बादली सात काळां रो माथो आ बादली भोंगेला। अरे सा। पूरी उदयपुर नगरी में, पूरी कांकड़ में, 100 कोस री भोंर में पाणी, कमरानी पाणी हालेला। अरे सा। नाडा, निवाण, बेरा, बावड़ी, होई भर देला। अरे सा। और हात काळां रो माथो आ बादली भोंगेला। अरे सा। इतनी बरसात होवेला कि आपरी बाप जी कंवर साहब कोई बात री कमी नी रहेला। रहेला। बहुत ही प्रकार री पोट होवेला। अरे सा। आ बात कही न भैर राजा कह्यो, वाह रे पंडित जी, वाह रे पंडित जी, हात काळां रो माथो भोंगतो पाणी, बरसात होतो पाणी, आपने 1.25 लाख रो हाथी और हीरो आपने बोरो भर आपने भेंट कर दियो। अरे सा। भला 1.25 लाख रुपया रोकड़ा माथे। अरे सा। ओ बोल तो खुल गो। अरे सा। हमें कने मेह बरे, कने वने 1.25 लाख रुपया ने हाथी वने देवे, ने हीरो ने पोट मिले। अरे सा। बच्चा ने विश्वास होगो कि मारे मुंडो देखतो पाणी बोल तो खुल गो। अरे सा। पण हमें कणे प्रसाद बरे और कणे सो म्हारे पिता ने भेंट मिले। देवे है। आ तो बात हाची होगी। अरे। पण पिताजी एक बात री गलती राख दी। अरे सा। वा सुधार मैं जान करूं। हैं, ये प्रजा रजवाड़ा राजी होगा, वाह पंडित जी, वाह पंडित जी, आपने 1.25 लाख रुपया रोकड़ा, 1.25 लाख रो हाथी, हीरों रो पोट भर आपने भेंट कर देवां। अरे सा। हाथ कालो रे मत भोंक तो पाणी। अरे सा। आ यूं बात खुल गई। हमें थोड़ा गीता पढ़ो। अरे सा। हमारे महाराज गीता पढ़े, भागवत पढ़े रे। जड़े कने बच्चो धम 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 आन भर प्रणाम करिया। अरे सा। हाँ, माँ हजूर सा प्रणाम करिया। रजवाड़ा देख, ओ बच्चो रूप रो नादान। अरे सा। तिलक छापा कियोड़ा रा। अरे। 12 वर्ष की उम्र में ओ कुण हो सके? अरे सा। ब्राह्मण देवता विचार के ओ बच्चो कुण हो सके? अरे सा। के भर पंडित जी बैठा गादी माथे। अरे सा। भर बच्चो कह्यो कि हो सके और भूल भी हो सके और सती आश्रम में है और वृद्ध आश्रम में है। अरे सा। और प्रसाद बरेला और 100 टका बरेला, उनमें कोई कमी नहीं। अरे सा। पछे एक पंडित जी उड़ो एक सवाल कह्यो। अरे सा। कि इण प्रसाद रे मांयने एक छोटो कासबो उतरेला। अरे सा। सीधो कासबो उतरेला, आप 10 फुट री होदी करा दो। अरे सा। उण होदी में चार पकाल पाणी कुढ़ा दो। अरे सा। का कंवर जी, वो कासबो मरे कोई नहीं। नहीं। आ कासबो धरती पर पड़ी। अरे सा। जब धरती में पड़तो पाणी कासबो खत्म हो जाए। अरे सा। इण तो होदी में जळ में पड़ी नी। अरे सा। वो कासबो मरे कोनी। अरे सा। उण वास्ते होदी खोदा दो। तो कहते पाणी 4 फुट री होदी खोदा, जाके चौका दी। अरे। कि फटाफट होदी खोदो, जाओ कामदार फटाफट खोदो। अरे सा। चार आदमी आ उठ होदी खोदावण हरू कर दी। अरे सा। होदी खोदावण हरू कर दी। हमें तो बिरखा सड़ी घन घेर घटा टोप इंद्र छटा। अरे सा। 5 मिनट में आयो कि नहीं आयो? अरे सा। और कासबो फट उतरी जाए। जाई, वाह सा। पूरी पब्लिक खुशी होगी है। और बच्चो कह्यो, खमा घणी, सती आश्रम है और वृद्ध आश्रम है, कासबो उतरेला और 100 टका उतरेला। अरे सा। पण हजूर अठे कोनी, ओ अठे उतरेला। अरे सा। 20 फुट ओ सेटी उतरेला। अरे सा। वा जागा जान बच्चो को चौका दी। अरे सा। कि इण जगह नहीं उतरे, ओ 20 फुट सेटी उठे उतरी कासबो। अरे सा। 100 टका उतरेला, कोई फर्क नहीं। अरे सा। कासबो 16 आना उतरी। अरे सा। बरसात दी 100 टका होई, हाथ कालो रे माथो बांगी, वळ बांगी आठ कालो रे माथो। अरे सा। बरसात खूब होई, कोई बात री कमी नहीं। कमी नहीं है। पण बूढ़ा पंडित जी, 70 साल रा पंडित जी है, और भूल भी हो जाए, वृद्ध आश्रम है, सती आश्रम है, उतरेला 100 टका उतरेला, कोई फर्क नहीं। पण बाप जी अठे कोई, अठे उतरी। अरे सा। के पंडित जी ने वो देखो हनुमान जी डेढ़ रूं में बच्चो तोड़ दियो। अरे सा। डेढ़ रूं भांग दियो, म्हारी बात कटत कर दी। अरे सा। भड़ बात ही म्हारी राखे। अरे कि 100 टका उतरेला और सती आश्रम है, वृद्ध आश्रम है, 70 बरस उम्र में है, 100 टका उतरी, अठे को अठे उतरी। अरे सा। बात ही म्हारी राखे, उतरने केवे, जागा सेटी बताई, आ कोई लीला। अरे सा। राजा कहे, हाँ बच्चा, कैसा? 16 आना उतरी। अरे। अठे को अठे उतरी। अरे सा। रथ हो गयो ऑर्डर के एक होदी फेर खोदा दो। अरे सा। बच्चो कहे नी। हाँ। उठे एक होदी फेर खोदा दो। अरे सा। उठे होदी वळ खोदा दी। कैसा, चार पकाल पाणी राजा के इमी कुढ़ा दो। अरे। और चार पकाल इमी कुढ़ा दो। और चार चार सिपाही पहरेदार रखो। अरे सा। देखो, लारूं बच्चो खोदे होदी, उमें उतरे तो मने कह दो। अरे सा। और महाराज खोदे उतरे, उमें उतरे तो मने कह दो। अरे सा। दो चार आदमी सिपाही रह पहरेदार। अरे सा। चार कामदार इण होदी कने बैठगा और चार कामदार उण होदी कने बैठगा। अरे सा। हमें मदन जी सही 3 बजे, 3:15 हुई। अरे सा। आड़ा, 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 बिरखा चढ़ी घना घेर घटा इंद्र छटा। अरे सा। बारे मेघ मालकार इंद्र राजा ओली दियो है। हाथ कालो रो माथो बा बादली भांगी रो दियो। दियो है, वाह सा। पूरी उदयपुर नगरी रा बेरा, बावड़ी, नाडी, निवान होई लीला लहर होगा। अरे सा। पूरी पब्लिक कह रे, वाह रे पंडित जी, वाह रे पंडित जी, भले ही थे गीता पढ़ी। अरे सा। आज गीता भागवत रो फल मिली जाओ, गियो है। गियो है। क्या यूं बातों कर दर साडा, डा, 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 कासबो आवणो हो गयो। अरे सा। कैसा कासबो उतरे? अरे। अरे भाई निंगरा, किमें उतरे? के सीधा साडा, डा, डा, बच्चो होदी खोदई। अरे। तुम यहाँ डेंग मारी बक करती रही। अरे सा। डेंग मार तो पवन कासबो ले हाथ में और चार ही सिपाही दौड़िया। अरे। लो, लो राजा साहब, वो कासबो भगवान अवतार है। अरे सा। कासबो अवतार भगवान है, छोटा मोटा है, राम जी है। अरे सा। एक बात पूछूं, लारूं बच्चो होदी खोदे में उतरियो, महाराज खुद खोदे में उतरियो? अरे सा। कहे नहीं सा, बाप जी नहीं उतरियो, लारूं बच्चो आयो नी वो बहुत छोटी उम्र में। अरे सा। बच्चो होदी खोदे के उमें उतरियो। अरे सा। खैर कोई बात नहीं, उण बच्चा ने 1.25 लाख रुपया इनाम रा दिया जावे। अरे सा। और पंडित जी ने भाई 1.25 लाख रुपया रोकड़ा, 1.25 लाख रो हाथी। अरे। और हीरा रो पोट भर, 1 करोड़ दान, एक कोठी खाली कर हीरो पन्ना री। अरे सा। वो ऐसो बोरो भर और पंडित जी ने भेंट कर दो भाई। अरे सा। 12 बरसां रो अकाळ मेटीजो दियो। दियो है, वाह सा, वाह, वाह। कहतो टाइम लगी न लावतो टाइम लगी। 1.25 लाख रो हाथी ऊभो राख दियो है। अरे सा। और हीरो ने बोरो भर, कामदार हमें खड़ो होगो। अरे सा। के सा, हमें वो ऊभो राख्यो, 1.25 लाख रुपया पंडित जी ने दे दो। अरे सा। अब बच्चो कह्यो, के सा सती आश्रम है, वृद्धाश्रम है, भूल भी हो सके और नहीं भी हो सके। ए मारे पिताजी, मैं हूँ और बेटो। अरे सा। के पड़ियो बाप काळो, के हमें मौत आई। अरे सा। बाप मोळो पड़तो वाणी भेंट जन्म पुत्री लेन टप बाप आगे नोकी। अरे सा। पिताजी बांच लो, आ थाराली ना है म्हाराली। अरे सा। बाप वाली, आप वाली बांची के हाथी रे पग बांध मारी जावे। अरे सा। आप वाली बांची के मुंडो देखतो पाणी 1.25 लाख रो हाथी और 1.25 लाख रुपया रोकड़ा, हीरो रो पोट भर पंडित जी ने भेंट मिले। अरे सा। पिताजी मिलियो, आपने 12 वर्ष याद रहो तो ने। अरे सा। आज तक मिलियो हो तो को, के सा रिपो ही नहीं मिलियो। अरे सा। आज मारो मुंडो देखतो पाणी, थाने 1.25 लाख रुपया रोकड़ा, 1.25 लाख रो हाथी और हीरो रो पोट भर मिली। अरे सा। पिताजी माला मत पड़ो। अरे सा। ते आज जो दिन टाइम रे में ते 20 सेकंड फर्क राख दियो। अरे सा। आप नींबू फेंकियो। अरे सा। ते 20 सेकंड पिताजी बाहर काढ़ी कोई नहीं। नहीं, वाह सा वाह। आज ते बरसात रो मिलान करियो। अरे सा। के बरसात बरी। अरे सा। इन बरसात में कास उतरी। और मिलान नी करियो कि इन बरसात में कितना बिस्वा पावन है। अरे सा। इन बरसात में 20 बिस्वा पावन हो। अरे सा। 20 बिस्वा तिरस उतरी। अरे सा। आज 20 बिस्वा रो पिताजी फर्क राखियो, उन टाइम ते पिताजी 20 सेकंड फर्क राखियो। अरे सा। जणे पिताजी थे मारा आप 12 वर्ष थे मैं आगे रिया। अरे सा। उन टाइम 20 सेकंड रो थे फर्क राख दो, तो फर्क काट दो, आज थे 20 हवर फर्क काट देता। देता। 20 बिस्वा पावन हो मैं। अरे सा। हे बेटा, बूढ़ा हो, बेटा भणिया पण गुणिया नहीं। अरे सा। राजा बड़ा खुशी होया कि बाप बीचे बेटा होशियार। अरे सा। धन्यवाद है, आप लाख लाख रा रंग है। ए है मारे पिताजी, मैं और बेटो। अरे सा। बस, सब ठाट बाट सूं भोजन कराया। अरे सा। बेटा ने पर दबो हीरा दिया पंडित जी ने। अरे सा। और हीरो रो पोट भर, और दोनों बाप बेटो हंसता खेलता खेलता घरों ने आई जो गया है, वाह सा। घरों ने आया, हे मातेश्री, ए है मारे पिताजी, ए वो हाथी, ए 1.25 लाख रुपया रोकड़ा, ओ हीरो रो बोरो भरूड़ो। अरे सा। अरबों खरबों रो धन है। हाँ, और मुंडो देख तो भली होई है जी। ए 1.25 लाख रुपया मैंने भेंट किया है। अरे सा। तो माता जी बड़ा खुशी होया, पिताजी बड़ा खुशी होया, और पूरा गांव में तैरी हिलो करायो, रवान कराइए, खिलाया पिया, ठाट किया। बोलो शंकर भगवान की जय। जय हो, जय हो। तो मदन जी, ज्योतिष साचा होवे, ए भाषणिया झूठा होवे, अरे। ये बनाने कोई झूठा नहीं कर सके। और टाइम टेबल घड़ी पुल्लो मिलान करे, अरे। तो शास्त्र हाचा ही होवे। बोलो शंकर भगवान की जय हो। जय।